दोस्तों नमस्कार प्रणाम। हम अजीत और आप सब देखा ताने हवेली एंटरटेनमेंट। तो दोस्तों आज हम बहुत खुश बानी काहे कि आज खेसारी बा के गाना आइल बा। जे गाना का नाम बा मेहरी सुतेला गोदिए में, गाना का नाम बा। और हम बता दी आज भोजपुरी अंदाज में बोला तानी काहे कि हमारे अंदर आज बहुत बड़ा खुशी के दिन बा। आज हमार काहे कि आज से हम एकदम झनकार एकदम भोजपुरी अंदाज में बोले के बा, काहे कि ऐसे को सपोर्टे ना करेला हमार, है ना। तो दोस्तों आज खेसारी भाई के गाना आइल बारे, जे गाना के नाम तो हम बता देनी और कौन चैनल से आइल बा ये बता देता नहीं। तो वेब म्यूजिक बहुत पुराना चैनल बा और काफ़ी ज़्यादा सब्सक्राइबर भी होकर वह चैनल से आइल बारे। वो गाना का व्यूज़ की बात की जाए तो 10 मिनट भइल बा। 7 बजे आज पूरा आइल बा, पूरा 7 बजे, और हम वीडियो बनावत नहीं 7:10 में। तो अभी 10 मिनट भइल बा और 10 मिनट में 4,500 से ज़्यादा का व्यूज हो गई बा और 1,000 से ज़्यादा लाइक। तो काफ़ी ज़्यादा सपोर्ट करी गाना के। और कोनो स्पेशल गाना नहीं के, बस ये एक फिल्मी के गाना बोल राधा बोल के एक बढ़िया सा गाना है। तो जाई सुनी और सपोर्ट करी और हम लोग के सपोर्ट करी। बड़े दिन से मेहनत करता नहीं। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।